दिन 50,000। अब मैं अपने कॉलेज के प्रिंसिपल को दावत देना चाहता हूँ कि वो आए और अपने ख्यालात का इजहार करे। हसन देव सर। The second year student or the Nasir sir or Zain sir, the stage chikam holders di shukriya da ko jidi dumra program arrange ko और देर है एक्टिविटीज chikam student पेश को देर ज़्यादा हो देर कम वक्त के मेहनतों को बाकी तो इजान सर था उसका और पद्धतियान सर था उसका खबरों के वक्त की पाबंदी बांधी नदा तास्तम पतरा च वक्त पाबंदी या अब्दुल्ला तास्ता पैगंबर अलैहिस्सलाम सीरत बांधी जी कम खबरों के या द पेरेंट्स द टीचर जी कम कदर मुगला पकार दे अगर तास्ता अब्दुल्ला माहे तकिया हो दे और तास टूल पदी हो कोई के जबाई मुग देता दे दारे तराजो दस मकसद का पार राजो या तास पल्ला रकम एक्टिविटीज अपनावा है सारे माइल ताजे किसान पकिस्तान टीचर्स भी नान के शेवेड़ा की उलाड़ दे नान के दवा जाए की उलाड़ दे कम से कम ता एक्टिविटीज दे मारे साढ़े डेढ़ स्पोक करी और साढ़े हकल कोर मोर और अर्ज हकल कोर माहौल दार से लरी हकल जान तो गोरे साढ़े नावल पर ग्रेवान के तन न सोचो कि भाई तमाम तन कोर सोचता न कम से कम तासु चिता सोच पर जहन की न तासु बला रंग सारे तासु च पेरेंट्स कम सार पासी द कोर रोजे न कम से कम 10-15 मिनट की सड़ी दे दरा रसी कॉलेज से सड़ी डेर लेट रहा रसी 10-15 मिनट द गली दरा रसी तासु तो लंदन ने एटोल द दे लोकल हलकी चिकम दलिरी कसान दी आई तकरीबन 7:30 बजे पर क्लास की चिकम लोकल हलक दे आई 7:45 8 बजे पूरे पकी न तासु नूर सली दी होता जो कुल माहौल तो सोच चुके कुल सोसाइटी से सोच चुके न कम से कम दाचिता जो कोई एक्टिविटीज अपना है न यो को इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू और यो जमून ची को माशरत हमले दी इजाजत न रहे बाकी चिकम सेकंड ईयर स्टूडेंट्स थी दाई न हो जमून डेर ज्यादा उम्मीदों खुद कोरोना तास कम पता लगाए दो जिसता से एग्जाम होने शो नता सुताना चिता सो कुल टारगेट अचीव को बस पास पे सेकंड ईयर की कीनस्ते तास तनूर तास टारगेट चदे और तास तनूरम सख्त है तास मखकी यो कोर्स का को आई के हम अचीवमेंट को उस तास तो कोर्स दी कस्ता सो सेकंड ईयर कोर्स खराबी की ऑटोमेटिक रिश्ता सो फर्स्ट ईयर सरा खराबी न कम से कम तासु सेकंड ईयर स्टूडेंट को दुमरजान के गाय पटावल एबिलिटी बेटा है तासु परजान तो करे फर्स्ट ईयर के जगम तासु मेहनत हो कम तैयारी वा तासु सेकंड ईयर की आवाज ने ना आवाज इंटरेस्ट ले पर स्टूडेंट की ना आवाज तासु द टाइम रात्रि दी न तासु क्लास की आवाज से इंटरेस्ट की न कम से कम सेकंड ईयर स्टूडेंट फर्स्ट ईयर कम से कम सेकंड ईयर स्टूडेंट्स का डबल मेहनत पका है नो सारे माल द टाइम पाबंदी का में दा बैंक कसान करे गोट द जगम नासी जमा सबर करे तुम रनी नो कम से कम तासो लगता दा ददी गुनाह करे चित्ती दिल तनासी दा डिस्टर्बेंस दी पैदा की थी सोसाइटी दा जगह ददी नास का पास्ता दाम का स्तासो चिकम दिल तक कम एक्टिविटीज दी दास्तासो हर एक्टिविटीज दा ये जिस्तासो सोसाइटी के कम माहौल ले को नास्ते पास्त्री दा टोल वक्त जायरी न कम से कम गुरु तासो न द पैगंबर अलैहिस्सलाम का हदीस भी तासदा अब्दुल्ला हदीस पेश को खबर है तो भी भाई द पर पेरेंट्स द टीचर यो सड़ी द टीचर के कदर नहीं की दा ना मोर प्लान द कदर तो कौन साथे जी देखो द मोर प्लान कदर की दा बासे हो the teachers the parents भगवान दे the teacher double activities the double struggle देता सर सारे दुनिया में सादा आखिरतम न कम से कम करो दत्त पर टीचर ता तो सख्ते खबर की टीचर बताओ ही दे के दा सब पर पैदा निश्ता कि मुंग दे इंसान ने दगा जोड़ करी दी न मुंग दे के जमुख पर से पैदा निश्ता दा अचीवमेंट्स ता कम से कम सबा बताओ सर सोसाइटी ते लड़शे नो बल तक वाई जो भाई मां दे प्लान की ने से दगड़ी दी तासो सोसाइटी के ऊपर जिकम टीचर द स्टूडेंट टेंस आएगी
او بیا ولې چې تمهله ورشي یا د هغې چې کوم اولاد دغه شي یا خپلو کې بیا ناست دي وي پلانکي ټیچر پېژني وي موږ له ډېر ټایم ضایع کړی نو دا تاسو د هغې عکاسي بیا وروستو کوئ تاسو ته به دا زما د خپل کالج په ټیچرز باندې انشاءالله دومره توقع شته چې داسې سټاف په رزړو کې په ډسټرکټ ثوابې کې انشاءالله وي هوپفully د هر کس قابلیت په خپل ځای ایکسپیرینس په خپل ځای هر کس د خپل سبجیکټ سپیشلیست دی ایکسپرټ دی نو کم سے کم تاسو له دې نه پیدا وایي سبا به تاسو ګوره چې کله یونیورسټۍ ته لاړ شئ ستاسو پروفیسرانو سره واسطې راشي تاسو ته پته ولګي چې بای موږ به ناصر سر ته که په بریک کې وي چې موږ ته دا مسله نه بولې بې راته که طویب جان سر ته به مو وي که زین سر ته به مو وي که دیان سر ته که راشد سرکار ټیچر ته خو دا تاسو کله یونیورسټۍ ته لاړ شئ او تاسو ټیچر سره ملاوئ چې زما را مسله هغه تا ته په هفته میاشت کې هغه کلیر کړي نو بیا به تاسو ته ووایي چې بای یا زموږ د کالج یا چې کوم ستاسو سکول ټیچرز وو ستاسو به د هغې ارمان نه دی درځي چې بای موږ به داسې ټیچرانو سره پاتې شو چې موږ سره به اني ټایم چې موږ به څه وي هغسې به کول داسې ګوره وروسته نه نو دا ایبیلیټي تاسو ته ځان نه اوس پیدا کړئ چې تاسو ته وروسته هغه کمې نه راځي چې کوم تاسو ته اوس په دې وخت کې را روان دی یا ګوره تاسو اوس په نومبر کې زموږ 15 نومبر نه چې کوم اکټیویټي سټارټ کېږي سیکنډ ټایم نو دا سیکنډ ټایم په ټول په 100% شور دا واخلې په سیریس یې والې ټسټونه ستاسو چې کوم کورس کېږي یا چې کوم ټسټونه ستاسو نه ټیچرز اخلي یا د نیکسټ منډې نه چې ستاسو کوم ټسټ کلاس ارینج کېږي یو کلاس به ستاسو انشاءالله ډیلی د ټسټ بیا ارینج کېږي هغه ویکنډ کلاس وي نو کم سے کم دا سیریس والې ځکه چې زه ستاسو ټسټ وګورم نو تقریبا یو ټیچر ستاسو نه مطمئن نه دی چې پلانکي کس ټسټ ښه دی که زه میث ټسټ وایم که دیان سر دی بایو والی که طویب جان سره انګلیش والی که راشد سره فزکس والی یو ټیچر ستاسو د اکټیویټیز نه او ستاسو د تیارۍ نه مطمئن نه دی نو د دې نور څه مطلب نه دی په سبا به تاسو ریزلټ خراب راولي نو موږ هم د معاشره کې خلکو ته سترګې لاندې ستاسو به موږ ته او کور دواړو ته لاندې او سوسایټي کې به تاسو هم خلکو سره ملاویږئ چې بهی دغو به داسې خبرې کولې داسې کولې او اوس هغه ګول دی چې ونکړه چې کوم د دې مستحق دی نو خو भरपूर मेहनत करें इंशाअल्लाह چې ستاسو فیوچر به الله برایټ کی خو मेहनत سره او د وخت پابندۍ سره دې انشاءالله 15 نومبر په زموږ سیکنډ ټایم اکټیویټي سٹارټ کیږي ټول هو منټلی آیت تیار اوسئ چې سیکنډ ټایم یا ساره ماته کوم تاسو راځي نو په ټایم راځي دا لارې ګودري درامدي دا شنه پرې دي انشاءالله چې تاسو په معاشره کې چې کوم سوسایټي کې خلک قدر کې تاسو ګوره کوم سوسایټي کې چې کوم سړی لارې ساري ناغه ته زموږ خلک څه وي په هغه نظر ودی نه ګوري تاسو هم څه خپل کې خوراک نه کوي خو وینې وستر کې د خدای درکړي دي هغه وینې چې په دې سوسایټي کې د کوم خلکو قدر کې کوم خلک الله کامیاب دي کوم خلک د معاشري ناسور جوړ شي تاسو سوسایټي ته ګوره کنه سبب کې نیوي چې کوم اکټیویټي سٹارټ دي نشایان خلک پکې د ټول زیات تقریبا 90% سیوا کیږي 10% پکې داسې نه پاتې کیږي د دې خلکو ځان ساتي او بس داسې اکټیویټي خپل مور او پلار خپل کور ماحول خپل معاشري او خپل ټیچرز او خپل ادارې د دې عزت او ارث بس تاسو پیدا ان شاء الله تاسو ډیر زیات امید لرم چې تاسو به داسې اکټیویټیز نه کوئ چې پای کو تاسو د ټیچرز یا تاسو د پیرنټس معاشره کې سترګې لاندې کیږي. السلام